बुधकवचम्। अस्य श्रीबुधकवचस्तोत्रमन्त्रस्य कश्यपऋषिः अनुष्टुप् छन्दः। बुधो देवता बुधप्रीत्यर्थे जपे विनियोगः। बुधस्तु पुस्तकधरः कुङ्कुमस्य समद्युतिः। पीताम्बरधरः पातु पीतमाल्यानुलेपनः। कटिं च पातु मे सौम्यः शिरोदेशं बुधस्तथा। नेत्रे ज्ञानमयः पातु श्रोत्रे पातु निशप्रियः। ज्ञानं गन्धप्रियः पातु जीर्णां विद्याप्रदो मम। कण्ठं पातु विद्यो पुत्रो भुजौ पुस्तकभूषणः। वक्षः पातु वराङ्गश्च हृदयं रोहिणीसुतः। नाभिं पातु सुराराध्यो मध्यं पातु खगेश्वरः। जानुनी रोहिणेयश्च पातु जङ्गे किलप्रदः। पादौ मे बोधनः पातु पातु सौम्यो अखिलं वपुः। एतद्विकवचं दिव्यं सर्वपापप्रणाशनं सर्वरोगप्रशमनं सर्वदुःखनिवारणम् आयुरारोग्यसुभद्रं पुत्रपौत्रप्रवर्धनं। यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वत्र विजयी भवेत्।